अरे दिलिया शहर छोड़ी घर चलनी। देखी जौन सामान गाड़ी खड़ा बिया। आ दिलिया शहर छोड़ी घर चलनी आ करे छठी माई के पूजा। हम बिहार चलनी आ करे धान के कटनी। यो बिहार चलनी। अरे किसान के बेटा हई पेशा हरुए खेती। आ कंपनी में साहब लो बदा बेले नरेटी। अरे किसान के बेटा हई पेशा हरुए खेती। आ कंपनी में साहब लोग बदा बेले नरेटी। अरे नौकरी के हम लाते मार चलनी। नौकरी के हम लाते मार चलनी। आ करे छठी माई के पूजा हम बिहार चलनी। आ करे धान के कटनियों बिहार चलनी। आ सबसे महान पर्व छठी माई के पूजा। आ नौकरी तो करे के बा जीवन में रोज। आ सबसे महान पर्व छठी माई के पूजा। आ नौकरी तो जीवन भर करे के बा रोज। यूपी और बिहार लोग झार चलले। आ यूपी और बिहार के लोग झार चलले। आ करे छठी माई के पूजा हमहू बिहार चलनी। जौन सा गाड़ी खड़ा भी है भाई, अब पकड़ना है बिहार जाना है, क्योंकि धान के सीजन है, धान काटना है। यही में छठी माँ के पूजा आ गया। कितना भी कैसे भी नौकरी हो, हमारा छठ माँ का पूजा होता है तो नौकरी कैसा भी नौकरी छोड़कर हम बिहार जाते हैं। हम भी चल दिए अपना घर नौकरी छोड़कर। नमस्ते, जय हिंद, जय भारत। वीडियो को लाइक और शेयर, चैनल को सब्सक्राइब कर लीजिए। नमस्ते।